भैया, हूँ कहण आळो हाची रो नो, हाची रो कह जदी कावतरो कह्यो के माँ है तो कोई के माथे में दे। मोटी मिनखो रो दीकरो कूड़पति हुवे, नौकरियों में लाज नी। दीकरा की के 2500 के काळ होतो, मोटी 2500 काळ किया तो भरियो जमानो होतो, मने याद है। भुरटो रे घेरे में मोटी भलो ऊंट को देखी तो नी। 2500 री हूँ थाने बात करां। वो हागड़ो में उड़ो माथे जो बाकोटे दादी ऊंचा उठा ने भलाणो करे बड़े मोने दादी झुड़क मुड़क झुड़क मुड़क। मोटी दादो जो चूल्हे माथे बैठा ने चूल्हा में तोणे बड़े डर डर बाजे पड़ी। हूँ चपला वाळ गाडकी यूं हलरो पड़्यो। इते दादी ने रीह भी आई। दादी दादे ने कह्यो पे लकड़ी के थे चूल्हा में तणियो जाए खेत खड़ियो। जाए के हुगन के पचारी आओ। जिते दादा ने रीह आई जिको मने खोया में ताड़ी ले रवाना हुआ। दादी कहे के छोकरी ने के जड़की दड़की पेरावण तो नाना के पेरावड़ी। अब वो ले रवाना हुआ, मैं डेरकी आळ खेत दिया जावा पड़्या। जिते मैं बेटा दादा ने पूछ्यो, मैं के दादा, दादा, आपां कोंकर हालां? तो के दीकरा के आपां हुगन के जोवण हालां के खेत बाहां आपणो। खाओ माँ कसम। अब वो मैं रवाना हुआ। दादे बेटा यूं बीड़ी धुखाई, हूँ खोया माथे बैठो हूँ, धुआं मोने आंखों में जावा पड़्यो। जिते दादो यूं मीट दे पड़्या हुआ, हुआ भाई को चिड़ी देखी जाए, हुगन जोया पड़्या। जिते मोंजी मीट बुगी, टूळे माथे जो तो चिड़ी बैठी, मैं दादा ने कहे, दादा, दादा, वो चिड़ी बैठी। जिते दादे कहे, चिड़ी के भली बोली है, इनके हुगन के हगड़ा हुआ, होंगाणी चिड़ी बोली है, जमोनो के हगड़ो। अब वो पाछा घरे गया, दादी ने दादे हला ठाई के, पोर के ग्वार बायन, बाजरी बाय, धान मोळा वन, ओण के बोरी में जको कूड़ पड़्यो के कूड़ बाओ। अब वो बीजोड़ दिन 18 डागा न 13 बळद न पांच गधा बुआ मार भेळा भेळा ढोणी लाहिया करे। अरे बस कर भाई। वो मां पूरो खेत खड़्यो, कूड़ बायो, कूड़ बायो तो भाईड़ा, कूड़ घणे ही वो 2700 बोरे कूड़ वो। पछे थे मनो कोण टोणे, टोकड़े, बियो, बदोणे माथे रुको।